भाभी। कहिए देवर। आज तक कोई ऐसा समय नहीं आया, आज तक कोई ऐसी बात भी नहीं आई मेरे लफ्ज पर जो तुम्हें भारी पड़े। क्या हुआ? कुछ बात हो गई है क्या? सारी बातों का बेरा है, लेकिन जब भी मुंहजोरी करती है। मेरी बात पहले सुनो आप। सुनो। आप इतनी जल्दी क्यों आ गए स्कूल से? क्योंकि मुझे डाउट था। आपकी छुट्टी तो 4 बजे होती है। 4 बजे होती है, मास्टर जी से 3 बजे कहकर लाया हूँ। अच्छा। आज तक कोई ऐसा समय नहीं आया कि मेरे भाई के पीठ के पीछे तू ऐसे काम करेगी, मुझे शर्म आती है तुझे कहते हुए। मैंने काम क्या करा है, ये तो बता दे। तेरे महल में कौन था? बांदी थी मेरी अनीता। अनीता की आवाज नहीं थी। उसका आज गला बैठ रहा है तो उसका वो जगदीश की आवाज थी। उसका आज गला बैठ रहा है तो उसकी मर्द जैसी आवाज हो रही है। देख, मेरी बात सुन। क्या? अगर तू ऐसा काम करेगी। क्या काम कर दिया मैंने? मेरे महल देख, मेरी बात सुन। क्या? तू अपनी बात बता दे और मेरी सुन ले। सुना दे। आइए। मैं अपनी बात बताऊंगी। परवीन, क्या बात है? हाँ। ओहो। के भाभी तेरे से हाय। हेलो, हेलो। यही बात। हेलो। मेरे से क्या देवर? तेरे से क्या? के भाभी तेरे से कौन करे था खड़ा बात, भाभी तेरे से कौन करे था खड़ा बात। बचपन में पढ़ा जो तेरे, बचपन में पढ़ा जो तेरे हाँ। भाई के साथ, भाभी तेरे से कौन करे था खड़ा बात, भाभी तेरे से कौन करे था खड़ा बात। हाँ। ओए होए। ओ छोरे। कौन गाम नाम उसका? क्या? कौन गाम नाम उसका? देख्या मन्नै पहली बार। कदे कदे आवे जावे तेरे भाई का यार, कदे कदे आवे जावे तेरे भाई का यार। ओए कौन गाम नाम उसका, कौन गाम नाम उसका, देख्या मन्नै पहली बार। ओ कदे कदे आवे जावे तेरे भाई का यार, ओ कदे कदे आवे जावे तेरे भाई का यार। बुद्धि से बाहर बात, अच्छा। बुद्धि से बाहर बात, ओ समझ ले बात भाभी तेरे से कौन करे था खड़ा बात, भाभी तेरे से कौन करे था खड़ा बात। हो, हो, आ, आ। ओए होए। ओहो। छोरे। हाँ। ओ। ओए होए। ओए। और भाभी, कहिए देवर। आज तू जो ये बात समझाना चाहती है। मैं बिल्कुल सही बोल रही हूँ। आपके जो भाई है ना, भाई, भाई। उनके स्कूल में पढ़ते थे, वो कभी कभी आते हैं तुम्हारे भाई का हाल चाल पूछने के, आपके भाई कैसे हैं। 2-2 घंटे। और कोई मतलब 2-2 घंटे। दो दो रहेंगे। 2-2 घंटे हाल पूछते हैं आपका। आप गलत समझ रहे हैं देवर जी। गलत समझ रहा हूँ? हाँ। देखो। समझण से बाहर बात समझण में आवे ना। चुपका होके बैठ विक्रम, बन के दिखावे ना। समझण से बाहर बात समझण में आवे ना। ओ चुपका होके बैठ विक्रम, बन के दिखावे ना। दिन की बनावे ना, ओ दिन की बनावे ना। भाभी तू रात, भाभी तेरे से कौन करता खड़ा बात, भाभी तेरे से कौन करता खड़ा बात। और 100 रुपए से हमारे लवरू जी, जो एनडीजे कंपनी के मतलब देखभाल करते हैं एनडीजे, और सारी लड़कियों को भी देखभाल करते हैं, कौन किस पे डांस करेगा, कौन किस पे डांस करेगा। वो 100-100 रुपए से मान सम्मान करते हैं लवरू जी हमारा, उनका भी बहुत बहुत धन्यवाद। और तीसरी बात मैं के बता दिया, कैसे? कैसे? और कहिए देवर। आज तू भाई का यार बताकर मुझसे बात छुपा रही है। मैं कोई बात नहीं छिपा रही, वो आपके भाई के यार ही हैं, आपके भाई भी यहीं बैठे हैं। कौन से हैं, मैं तो भूल ही गई। चले गए वो तो। चले गए, चले गए, यहाँ नहीं है। क्योंकि और तुझे एक और बात बताऊं? कहिए देवर। भाई का यार कह के, भाई का यार कह के बात तैने भाभी फेरी। मेरे सामने हिम्मत कैसे बोलण की पड़गी तेरी। तेरे सामने हिम्मत कै बोलण की पड़गी तेरी। भाई का यार कह के, भाई का यार कह के बात तैने भाभी फेरी। मेरे सामने हिम्मत कैसे बोलण की पड़गी तेरी। हो मेरे सामने हिम्मत कैसे बोलण की पड़गी तेरी। मेरे सामने तेरी, मेरे सामने तेरी कुछ ना औकात भाभी, तेरे से कौन करता खड़ा बात, भाभी तेरे से कौन करता खड़ा बात। ओ बेटे राजू, हाँ रे, ओ बेटे। ओ रे, ओ राजू। लड्डन सिंह राजबल पेट, लड्डन सिंह राजबल पेट, बातों से पापड़ भरती। तेरी क्या औकात विक्रम, राजन से मैं ना डरती। तेरी क्या औकात राजन, राजन से मैं ना डरती। लड्डन सिंह राजबल पेट, बातों से पापड़ भरती। तेरी क्या औकात विक्रम, राजन से मैं ना डरती। ओ तेरी क्या औकात विक्रम, राजन से मैं ना डरती। भगतों को पार करती, भगतों को पार करती, जगदम्बे मात भाभी तेरे से कौन करता खड़ा बात, भाभी तेरे